वो मेरी नींद मेरा चैन मुझको लौटा दो। मैं काय कहत हों, सुना, ए रांधेच के खाना हे, रांधेच के खाना हे, का बा, का बा भाई, हैं? भगवान पदोय वाला काम करिस हे कि नहीं करिस हे? एक ठन अइसने फइका नहीं बना दे रहतिस, ए मेर, तेला अइसे खोलतेन अउ चाउर, दार, साग सब कच्चा डाल दे रहतेन, बढ़िया पकत रहतिस। नहीं, पका के खाना हे। अरे पदोय वाला काम होगे कि नहीं होगे? तेकर बाद म अउ एक ठन लीला देखा, पैसा कौड़ी बना दिस हे, सोना चांदी, अमीरी गरीबी। अब साला जेकर करा पैसा नहीं हे, ओह बिचारा मरत हे। हमन कस आदमी सोचत हन, चल कुछु ले लेन, कुछु कर लेन, त अभी नहीं, ए महीना नहीं, ओ महीना, ओ महीना नहीं, ओ महीना, त कोन महीना? मोला तो 50 साल हो गए, फेर वो महीना नहीं आइस, जेमा मैं जाके ना बढ़िया शॉपिंग कर सकते। त ये पैसा काबर बनाइस भगवान, सोझे सोझे के? आज मैं भारी गुस्सा में हों, भगवान कसम कहत हों। कर कर के बूता, कर कर के बूता, हाथ के पूरा रेखा खिया गिस मोर, फेर बूता नहीं सिराइस मोर। हद हो गे भाई, हद हो गे। ये सब भगवान के ना पदोय के चक्कर हे। हाँ, इंसान मन ला भेज दिस हे, लेवा भोगा, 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 भोगत हन अब। साला सुबह से शाम तक बुतेच करत रह।